मां इशारे में इनके चयो, इशारो ही करे चयो इनके, पर इन कौन समझो। असांजो प्यार ईअं थियो, मां 3 वाटर ते ईंदो हुअमि कमु करणु, ठीकु आहे। हिन हिकु चकर मूंखे चयो त मूंखे पंहिंजो नंबर ॾे, त मां हिनखे नंबर न ॾेई सघियो पंहिंजो। वरी ॿिए चकर ई आई, मां हिनखे नंबर पंहिंजो ॾिनो। असां तक़रीबन साल असांजी मोहबत खे थी वई। पोइ साल खां बाद हिन मूंखे चयो त मां तोसां शादी करणु चाहियां थी। मां चयुमि ठीकु आहे, तूं मूंसां शादी करणु चाहीं थी त पोइ मां बि तोसां शादी करणु चाहियां थो। पोइ मूंखे वणियो, मां हिनखां नंबर घुरियो। हिकिड़े चकर हिन कोन सम्झो, वरी ॿिए चकर मां हिनखां नंबर घुरियो, पोइ हिन वरी बि कोन सम्झो। हिनखे छा चयो जो हिन सम्झो? मां इशारे में हिनखे चयो, इशारो ही करे चयो इनके, पर इन कौन सम्झो। हिन में छा ॾिठो जो तव्हां पंहिंजे वालिद साहब खे, पंहिंजी अम्मी खे, सभिनि खे छॾे करे तव्हां? बस दिल जो वस आहे। मां मुंहिंजी माउ पीउ जी तव्हां सां दिलि बस माउ पीउ जॾहिं हिन हक़ सां चयां पई हिनखे ॾियो त कोन पिया ॾियनि न, इन जे करे। कॾहिं कोर्ट में शादी कई? सुबुह जो कई आहे, 14 रात मां निकतल आया। 14 अगस्त? हाँ जी। पोइ मतलब कि ही इंसान हाँ, असां खुश रहंदासीं इंसान।